जय जोहार संगवारी हो, आज हमन ह ना पूरा झारत बहारत हन, पूरा सामान मन ला निकाल डरे हन। ये देख सकथो आप मन ह, मैं दिखात हूँ पास से। ये दे पूरा, ये पूरा किचन के सामान मन निकल गे हमर। पूरा ऊपर ला झारत बहारत हन। ये दे दुआरी हरे, एकर बाहर में हवे किचन ह। तो अभी दरवाजा लगा दे हन, माँ ह अभी ना पूरा दुआरी ल झारत हे, ओकर बाद किचन ल झारही। ये देख सकथो आप मन ह, पूरा सामान निकल चुके हे। बाकी सामान ला नहीं निकाले हन संगवारी हो अभी, काबर कि बहुत ज्यादा ये भाग दौड़ करे लगथे एकर वजह से। ये देख सकथो संगवारी हो, पूरा धुर्रा नीचे में हे, ऊपर ला झाड़ चुके हे अभी। ये दे, अभी ये अंदर ला झारही, ये वाला ला अभी झारे के बची हे। ये दे पूरा सामान मन अभी माढ़े हे, ये मन ला नहीं निकालन अभी। ये मन पूरा अभी झारे के बची हे। माँ ह अभी झारत हे संगवारी हो। ये दे, काय करथस तू? झारत हो, जाला हो गे। एकदम जाला हो गे हे संगवारी हो। ये पूरा धुर्रा बैठ गे हे, काबर के बाहर में हे, तेकर वजह से अभी झारत हे। ये दे, पूरा जाला मन निकलत हे। अभी इतनी पूरा बचे हे झारे के यहाँ। हरू हरू। मैं झारत हूँ संगवारी हो, अभी एकदम धुर्रा हे पूरा। और अभी एक कन बचे हे संगवारी हो, ये दे झरा गे पूरा, ओ साइड ह पूरा झरा गे। तो फाइनली संगवारी हो, अब पूरा झरा गे हे, बहरा गे हे। अभी दिवाली नहीं आहे, तभो हमन झारत बहारत हन, काबर कि पूरा धुर्रा हो गे रहिस हे। तब अच्छा दिखत, अब झरा गे हे संगवारी हो, मस्त दिखत हे, देख सकथो आप मन ह। मैं अभी लगात हूँ पोछा, आधा लग चुकी हे। अउ माँ लिपत हे दे गोबर पानी में, अउ मैं दे छुही में लिपही, तब फिर पूरा काला काला हो गे ना, त अउ चकचक ले होही करके ना लिपत हे अभी। ये देख सकथो पूरा साफ हो गे हे, अब अच्छा दिखत हे, मस्त साफ। तो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।